नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। So wet it down, get your money up. I put money down. Thank you. We dealing with things you ain't seen before. We feeling the मैंने जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty here in this bitch, I'm out. Wonder cement use करो। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स करना। एह् programme powered by Shri Sai Ram enterprises, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F ने कठुआ च। जेह्ड़ी खबर दे कन्नै ऐड चला दी ऐ, उं'दे च उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ बी ऐ, तुस उस पर कंटैक्ट करी सकदे ओ। सीमेंट अच्छा ऐ, इस्तेमाल करियै दिक्खो। जि'यां तुसें पता ऐ कि 2 दिन पैह्ले पैहलगाम दे बिच इक बड़ा बड्डा आतंकी हमला होआ। 27-28 लोक जेह्ड़े न, टूरिस्ट जेह्ड़े, उं'दी जान चली गेई। कल असें उं'दे पर शो हा इक, ओह्दे च, ते दूआ असें जेह्ड़ा कठुआ च इक पत्रकार पर हमला होआ, ओह्दे पर कीता हा। अज्ज फ्ही तुं'दे प्रोग्राम गी लेइयै हाजर होए आं, लेकिन सब तों पैह्ले अखनूर दे बिच इस हमले गी लेइयै कल ते पूरा जम्मू कश्मीर बंद हा, जगह जगह पर प्रोटेस्ट होआ दे हे। अखनूर च बी जेह्ड़े लोकल लोक हे, उ'नें बी इस हमले दे खिलाफ प्रोटेस्ट कीता और उ'नें सरकार अग्गें अपील कीती ऐ कि जेह्ड़े बी इ'यै लेह् टूरिस्ट प्लेस ने, उत्थै पुलिस चौकियां बनाई जान जां आर्मी दी पिकटां बनाई जान, ताकि इ'यै लेहा हमला दोबारा नेईं होऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल ऐ। एह् वीडियो ऐ जोगमा, जेह्ड़ा खौड़ दा इलाका पौंदा, उत्थै आश्रम दे बिच 14वां स्थापना दिवस हा सच्चिदानंद महाराज आश्रम च। ते एह् पैह्लें असें सूचना दित्ती ही, लेकिन एह् बड़े धूमधाम कन्नै मनाया गेआ। काफी संख्या च लोक उत्थै शामिल होए। एह् तुस वीडियो दिक्खो कि ढोल बजाइयै लोक पुज्जा दे न और आश्रम दे बिच सत्संग बी होआ। एरिये दे काफी लोक खौड़ दे जेह्ड़े न, जोगमा, केरी, बट्टल, तमाम जेह्ड़े इलाके न, उत्थूं दे लोक सारे जेह्ड़े न, इस आश्रम च सत्संग दे बिच शामिल होए। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ कि अर्थ डे, अर्थ डे मतलब कि इन्वायरमेंट गी बचाना ऐ, ट्रीज प्लांट करने न, बूह्टे लाने न, ओह्दे कन्नै कन्नै प्लास्टिक गी गुड बाय आखना ऐ, रीसाइकलिंग सिस्टम पर जोर देना ऐ। एह् इक छोटे बच्चें दा वीडियो ऐ, इक स्कूल दे बच्चे जेह्ड़े न, अर्थ डे they उप्पर केह् मैसेज देआ दे न, एह् बी वीडियो बड़ा इंपार्टेंट ऐ। एह् दिक्खो, तमाम लोकें अग्गें जेह्ड़ी आर्गेनाइजेशन ऐ, जेह्ड़े उं'दे मैनेजिंग डायरेक्टर न RS Pawar, उ'नें अपील कीती दी ऐ कि सारे लोक, जि'यां अर्थ डे ऐ, इ'यां इस अर्थ डे गी डेली दे रूटीन च लाओ, नमें नमें बूह्टे लाओ, ताकि जेह्ड़ा आक्सीजन लोकें गी मिलै, इन्वायरमेंट गी ठीक रवै। दूआ, प्लास्टिक दा इस्तेमाल घट्ट करो, बूह्टे लोक बड्ढन नेईं, बूह्टे नमें लान, ताकि लोक जेह्ड़े न ओह् बी खुश रौह्न। आने आह्ले दिनें च होर ज्यादा ग्लोबल वार्मिंग कन्नै प्रॉब्लम होनी ऐ, ते इस करियै अर्थ डे जेह्ड़ा इक डे निं होंदा, इसी रोज आंगर मनाया जा। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल ऐ कि जम्मू जेह्ड़ा छंब रोड ऐ, जेह्ड़ा फोर लेन होएआ हून, जम्मू दा अगर चलना होए अखनूर ज्यौड़ियां, ते फोर लेन ते करा दे ओ, लेकिन इत्थै कोई बी लाइट निं ऐ रातीं, कोई बी पोल निं लग्गे दा जेह्दे कन्नै लाइट होए। ते रातीं जेह्ड़े लोकें ट्रैवल करना, उ'नेंगी न्हेरे च बड़ी ज्यादा दिक्कत होंदी, लुट्टमार बी केई जगह पर होंदी ऐ। पर एह्दे च विकास शर्मा होर न, स्वर्णा देवी होर न, इ'नें भेजे दा ऐ कि अंधेरा गै अंधेरा होंदा इत्थै अखनूर रोड दे उप्पर जिसलै जाओ तुस, एह् अखनूर दा गै सानूं उ'नें भेजे दा कि जम्मू दा अखनूर जाना जां अग्गें जाना, जेह्ड़ा फोर लेन दा कम्म चला दा ऐ, कम्म ते ठीक गै लग्गे दा, लेकिन न्हेरा बड़ा होंदा, रातीं बड़ी ज्यादा दिक्कत होंदी, ब्याहें श्याहें चा कोई बापस लौटा दा होए ते। इस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान देने दी जरूरत ऐ सरकार गी। ओह्दे बाद च दर्शन लाल होर न अखनूर दा, इ'नें सानूं इक मुद्दा भेजे दा ऐ कि डिस्काल भगती कॉलोनी च स्ट्रीट लाइट ते गलियें च पानी ऐ। इस बारे च ओह् जेह्ड़े स्थानीय विधायक न मोहन लाल, इ'नेंगी 14 फरवरी गी मिले ते लैटर बी उ'नेंगी सौंपेआ हा, लेकिन अजें धोड़ी कम्म निं होआ। मंत्री सतीश शर्मा होरें कन्नै ते सुरेश शर्मा होरें कन्नै बी उ'नें जेह्ड़े DDC न उं'दे कन्नै गल्लबात कीती ऐ, लेकिन इस कॉलोनी दा अजें कोई, इस बक्खी दा कोई ऐसा प्रयास निं कीता गेआ कि इस कॉलोनी दे अंदर जेह्ड़ियां लाइटां लाई जान जां गलियां ठीक कीती जान। एह् डिफेंस पर्सनल दी कॉलोनी ऐ ते स्थानीय MLA इस बक्खी ध्यान देन, मंत्री सतीश होर बी देन ते कन्नै DDC Suresh होर बी, ताकि इं'दे लोकें दी जेह्ड़ी समस्या ओह् थोह्ड़ी दूर होई सकै। ओह्दे बाद च राकेश शर्मा होर ने इ'नें भेजे दा कि ट्रैक्टर दी TR जेह्ड़ी RC लैने आं, 9% GST देने पौंदा। जेह्ड़े किसान न, किसानें गी कम से कम 9% दा लाभ मिलना चाहिदा। एह् सरकार जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी ऐ, एह् 9% GST गी खत्म करै। जि'नें एग्रीकल्चर पर्पस आस्तै ट्रैक्टर खरीदने न, उ'नेंगी थोह्ड़ा फायदा न्हाड़े च रिबेट लब्भनी चाहिदी ऐ। 9% GST जेह्ड़ा, एह् खत्म करना चाहिदा। ते मंत्री सतीश शर्मा हुंदे कन्नै पैह्लें बी अपील कीती ते हून बी साढ़े थ्रू ओह् चांह्दे न कि ओह् इस बक्खी ध्यान देन, जेह्ड़ा किसानें गी दिक्कत आ दी ऐ, इस दिक्कत गी दूर कीता जा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल ऐ, एह् वीडियो भेजने आह्ले न दया राम, पवन शर्मा, कस्तूरी लाल, पद्मा देवी, ज्ञान चंद, रवि कुमार, शिशु कुमार ते बाकी होर मते सारे लोक न, इ'नें इक लैटर पर साइन करियै भेजे दे न सारे। और एह् वीडियो दिक्खो तुस कि डोली जा दी ऐ, दाज चुक्के दा, लोक पैदल चला दे न, केईं किलोमीटर पैदल चलियै कुतै रोड दे किनारे जाना। एह् वीडियो बड़ा मार्मिक जेहा ऐ कि इस इलाके च कुसै दा ब्याह जुड़ै तां बी पैदल, जे कुसै दी डैथ होई जा ते तां बी इन्नी दूर पैदल शमशान घाट धोड़ी रोड इत्थै है गै नेईं। दरअसल एह् इलाका ऐ तसील चौकी चौरा दा, 8 किलोमीटर दा एरिया ऐ घार पंचायत तू, बाकी त्रै पंचायतें कन्नै जुड़दा ते टोटल 65 किलोमीटर पौंदा। ते इस केह्ड़े रोड बनाने आस्तै केई बारी ग्राएं दे लोकें प्रोटेस्ट बी कीते, अधिकारियें कोल बी गे। 2-3 सालें दी लंबी लड़ाई लड़ी ऐ ते 1 साल होई गेआ एह् रोड जेह्ड़ा नाबार्ड दे तैह्त आई गेआ, लेकिन 1 साल होने दे बाद बी अजें धोड़ी कम्म नेईं लग्गेआ। एह् लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ कि त्रै पंचायतां पौंदियां न, रोड नेईं ऐ। ते एह् जेह्ड़ा वीडियो ऐ, एह् ब्याह दा 2 दिन पैह्ले दा, कि जिसलै लाड़ा ब्याहियै चली जा ते पिच्छूं कोई डोली लेइयै जाना, घर आह्ले बेचारे डोली बी पैदल चुक्की दी ते दाजा दा समान बी सिरै पर चुक्के दा। ते एह् उत्थै हर ग्रां दे बिच जेह्ड़े लोक न उद्धर उं'दी एह् परेशानी ऐ। ते इस बक्खी मंत्री सतीश शर्मा जी, तुं'दा अपना इलाका ऐ, ते थोह्ड़ा इस बक्खी ध्यान दित्ता जा। नाबार्ड दे तैह्त अगर एह् रोड आए दा 1 साल दा, अजें धोड़ी कम्म शुरू निं होआ, ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देओ ताकि इद्धर दे लोक जेह्ड़े न, कम से कम बी जेह्ड़े 15-20 ग्रां जेह्ड़े त्र'ऊं पंचायतें च पौंदे न, इ'नेंगी सुखा दा साह् इ'नें बी इत्थूं आई जा। एह् साढ़े कोल अज्ज दे वीडियो ते जेह्ड़े आए दे हे मुद्दे थुआढ़े, उं'दा प्रोग्राम हा। कल फ्ही मिलगे। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F ने। और प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करना। कल फ्ही मिलगे। तुं'दा मता मता धन्नवाद।